शिव महासागर में सभी श्रोतावां ने राम राम, जय माता जी री। आज आपां एक बहुत ही पुरानी बात दृष्टांत सुणावां। आगे सरस्वती नदी रे किनारे एक बड़ो ही रमणीय नगर हो। वी नगर रो नाम हो रामनगर। आ रामनगर में एक गरीब किसान रेवता। वाने एक संतान लड़को हुयो, ईश्वरी कुदरत। और वे किसान और वाने घर मूं लुगाई धर्मपत्नी री मृत्यु हो जावे। वी बच्चा रे मांई नैनप पड़ जा, छोटा तका रा माँ बाप छोड़ उरा जाता रे। नैना तका रा माइत मरिया, करी राम री चोरी। नैना तका रा माँ बाप जाता रे तो कुछ कर्म है जिको पूर्वला भोरा आडा आवे। यूं विचार कर वी गांव रे मांयने एक पारसमल जी नाम सेठ रहता। सेठां रे एक ही संतान पुत्र। वे सेठ मन रे मांई सेठाणी ने विचार करियो कि भाई गरीब किसान रे लड़का ने आपां राखां और आपणे काम करी पालन पोषण करां। वे सेठ और सेठाणी पारसमल जी और वाणे घर मूं है जिको बी गरीब लड़का ने ले आपरी हवेली रे मांय आया और विने पालन पोषण करण लागा। तिल बढ़तो जौ बधे, जौ बढ़तो तिल बधे, समय जाता की टेम नी लागे और लड़को बड़ो होतो रियो। अब आपने अर्ज करूं, सेठ है जिको विचार करियो के भाई किसान रो लड़को बड़ो होगो, तो हमें इनो विवाह कर देनो चाहिए। इरी जाति परिवार में चोखो घर घराणो देख और अच्छो रिश्तो देख इने परणाई दां। बाणिया री जात अगम बुद्धि आगे री भी सोचे, एन के आपणे आगे मुनीमपणो करे, काम धंधो करे, एन इना लक्षण बहुत ही अच्छा है, आचरण, संस्कार और व्यवहार मर्यादा हूँ चाले। सेठ साहब चोखो घर घराणो रिश्तो देख और विने परणान लियावे। परणान लावे, खूब प्रेम भाव रेवे। अब किसान और किसान रे घर मूं लुगाई बी गरीब आदमी रे दोनों ही है जिको सेठ ने आपरे माता पिता हूँ बढ़कर माने और वा हवेली रे मांई काम काज करणा रे मांई लाग जावे। साफ सफाई, फू वायदा काढ़े, ज्यूं घर री बींदणी काढ़े, घर रो काम करे, ज्यूं वा करे। और सेठ सेठाणी रा कपड़ा लत्ता धोवे। सेठां रे एक लड़को शादी नी हुयोड़ी, तो विना भी बा कपड़ा धोवे, देवर समान जाणे, छोटो देवर माने। समय जाता की टाइम नी लागे, सेठ जी रे मोटी रामनगर शहर रे मांई दुकान, आ दुकान माथे दिन उगता ही सेठ जावे। मुनीम पहली जान वो गरीब किसान रो लड़को आपरे दुकान गल्लो खोल दे। आ मोटी कपड़ा री, किराणो री दुकान न बड़ो अच्छो धंधो है जिको सेठां रे चाले। कवि लोग केवे के भाई समय रो की ठा नी पड़े, तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान। काबा लूटी गोपियां, बे अर्जन बे बाण। अब यूं करता करता सुबह बेगो वो गरीब किसान रो लड़को एन गरीब आदमी आपरे जिको सेठां री दुकान जावे। शाम री 10 बजिया है जिको पाछो रात री टाइम रे मांई आवे। और यूं करता करता महीना निकलिया, 6 महीना निकलिया, 12 महीना निकलिया। और लारे आपरे सेठाणी जी और सेठाणी रे लड़को और बा गरीब आदमी री बींदणी लुगाई वा रेवे। तो कवि लोग केवे के भाई आदमी री बुद्धि है जिको भ्रमित हो जाया करे। तो वा के आपरे हवेली रे मांई, सेठां रे महल माळिया रे मांई काम धंधो करे, पू वायदो काढ़े, चोखो भोजन बणावे, पू पोछा करे। तो धीरे धीरे सेठां रे लड़का जकां री दृष्टि है जिको बी बींदणी रे माथे पड़ जावे। दृष्टि पड़े और मन रे मांई लालसा जागृत होगी, पाप है जिको बढ़गो। कवि लोग केवे महापुरुष, मनुष्य शरीर है, पांच तत्व, तीन गुण और 25 प्रकृति हूँ बण्योड़ो है। जल, अग्नि, वायु, आकाश, पृथ्वी तत्व, सतोगुण, रजोगुण और तमोगुण। शरीर रे मांयने समय रे हिसाब हूँ आणे गुणां रो संचार हुए। सतोगुण बढ़ी जणा आदमी उच्च कोटि री बातां बीरे मन रे मांई आई। शास्त्र अध्ययन री आई, ज्ञान चर्चा री मन रे मांई आई, भावनात्मक बातां, अच्छी बातां सुणना री मन में आई, सत्संग, भजन, बाणी, ओ एक सतोगुण रो प्रभाव है, महापुरुषां री बातां सुणने मिले। और रजोगुण बढ़ी जणा भोग, काम, वासना रे मांई जीव है जिको बढ़ी, खाण पाण रे मांयने, चोखा वस्त्र कपड़ा पहनना रे मांयने रुचि लागी, लगन लागी। तमोगुण बढ़ी जणा काम वासना अति तीव्र जागृत हुया करे। तो ज्यूं ही एक ही घर में वो सेठां रो लड़को और बा बींदणी गरीब किसान रे रेवे, तो बीरी थोड़ी मन मूं लालसा जागृत होगी। लालसा, काम, भोग विलास रे में बढ़बो करी आगू आगे। और सेठ सेठाणी विचार नी करियो बी बात रो। और वो गरीब किसान रे लड़को, वो भी तो विचार नी करियो, मन में सोचियो के भाई आपणे तो माता पिता हूँ बढ़कर है, और सेठां रा लड़का ने जाणियो के भाई ये तो आपणे छोटो भाई है, बहुत ही भाव राखण आलो, प्रेम भाव राखण आलो। और धीरे धीरे समय रे हिसाब हूँ के नी, कामी का गुरु कामणी, लोभी का गुरु दाम, कबीर का गुरु संत और संत रा गुरु राम। अब कामणी लुगाई रे मन रे मांयने भी थोड़ो लोभ बढ़गो। लोभ बढ़ियो जणा मन रे मांय विचार करियो के आपाणो पति है निर्धन, एन सेठां रे है जिको एक ही कंवर है, और सेठां रे करोड़ों री संपदा, धन वैभव, कोई चीज री कमी है नी। एन अगर आपां आणो थोड़ो प्रेम भाव राखां तो आपणे कोई चीज री कमी नी रेवे। यूं मन रे मांय विचार कर और बी गरीब किसान रे घर मूं है जिको थोड़ो भाव मन डिगो और सेठां रे लड़का रे प्रति भाव जागृत हुगो। समय जाता कई टाइम नी लागे, धीरे धीरे बाणी दोनां री नजदीकियां बढ़ती गई और प्रेम भाव बढ़तो गयो। एक दूजा रे बहुत वे करीब नजदीक आयगा और समय निकलतो गयो और धीरे धीरे के नी कर्म छिपाया नी छिपे, कद कद ही प्रकट उजागर हो जावे। एक दिन दोनां ने हथाई करता एक पिलंग रे माथे बैठा सेठाणी जी देख ले और सेठाणी जी री निजर पड़े। सेठाणी जी वाने बात नी करे, पण वे खुद देख लेवे। श्याम रा सेठ आवे और सेठां ने एकांत रे मांई आपरे कक्ष कमरा रे मांई बैठाणन सेठाणी के, एनकू बाकी जी कू मंजे, एन आपणे बाबू है जिका भाई रे जिको बींदणी हूँ थोड़ो मोह भाव ज्यादा लागो है। कठे चोखो रिश्तो देख और बाबू री सगाई सगपण कर जल्दी विवाह कर दो। एन आपणा बाबू विवाह योग्य हुगा सेठ जी। अगर सेठ मन रे में विचार करियो कि रे एकदम ऊभा ऊभ घड़ी रे मांयने कठे रिश्तो देखां, सगाई सगपण रो करां, तो चोखो घर घराणो परिवार नी मिले। नाने रा हूँ, दादे रा हूँ, और कई खाण पीढ़ी मिलाण करां, एन पाछो भी कुंडलियां ही मिलणी चाहिए। जन्म कुंडलियां मिलिया बिना आपां हगाई हगपण रिश्तेदारी नी करां, तो वीमें थोड़ो टाइम लागी सेठाणी जी। तो देख मन रे मांई सेठाणी कियो टाइम लागी, पण बाबू थोड़ा गलत रस्तो भटक है। और अगर आ बात आपरे मुनीम जी है, एन वाने ठा पड़गी, गरीब किसान रे बगा बात करी सेठाणी, तो बात बहुत आगे बढ़ जाई और मरण मारण माथे आ जाई। वीमें सेठां आपां ने ही है जिको नुकसान है। सेठ मन रे मांई विचार करियो कि भाई बात तो सही है, कियो के तो आप ही गरीब आदमी ने थाने कठी भेजो, बिजनेस व्यापार रो बायनो बनाओ, दूर भेजो, जद तक आपणे बाबू रो रिश्तो विवाह नी हुए जिते निया अठे रे। आज तो मारे नजर रे मांई, दृष्टि रे मांई आयगा। कदई कोई टाइम योग हूँ विने दृष्टि में आया, तो वो पछे क्रोध रे मांयने कितो ही शीलवान, संतोष, दयावान हुए, तो भी क्रोध आया बिना नी रेवे। एन आपणो इतो उच्च कर्म करियोड़ो, आपणो इतो त्याग करियोड़ो, इरो भरण पोषण करियोड़ो, एन ब्याव शादी धूम धड़ाका हूँ करियोड़ी, एन चोखा आपणा कर्म करियोड़ा वीरे माथे पाणी फिर जाई। यूं मन रे मांई विचार कर, एन सेठां रे बात आई कि भाई बात तो सही है, जणा कांई काम करां जिको हूँ आपणो है जिको सुधार हो जावे। यूं सेठ विचार करता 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 कियो, देखो, एक दो दिनां हूँ ई बात रो कोई तोड़ निकाल राखां। सेठ सोच रे मांई, विचार रे मांई पड़गा। कोई भी काम करनो तो सेठां ने ध्यान हो के भाई विचार करन करे, सोचन करे, तो वो बारे पछतावो नहीं रेवे। बिना विचारे जो करे वो पाछे पछताए। काम बिगाड़े आपरो जग में होत हंसाए। तो सेठ मन रे मांई विचार करियो के भाई आपणो काम है जिको विचार करन करां। सेठ एक दो दिन दुकान माथे नी गया और मुनीम जी रे भरोसे भी, गरीब किसान रे भरोसे ही काम काज राखियो। और वीरे हाथे आपरा पुत्र बेटो एक एवी बाबू बेटा ने जिको भेज दियो, कियो तू देख रेख गादी माथे बैठ और 2 दिन तोड़ म्हारी तबीयत है जिको शरीर स्वस्थ नहीं है। शरीर स्वस्थ हुई जणा मैं पाछो दुकान में जाऊं और अब तू भी बड़ो हुगो तो थोड़ो बिजनेस व्यापार रे मांयने भी ध्यान देणो। सेठ कियो के भाई पहलो सुख निरोगी काया, शरीर स्वस्थ हुए तो अगली बातां बणे। यूं मन रे मांई विचार कर सेठ भी रामनगर नगरी रे मांई फिरे और पतो करियो के भाई कांई करां, कांई काम करां, विनु आपणे ओ जिको काम घर में हुयो है, इनो थोड़ो बहुत सुधार हो जावे। सेठ मन रे में यूं सोचता सोचता एक बड़ला रे नीचे नगर रे में बैठा। बड़ला रे नीचे बैठा न एक कोई शिकारी हो, जिको कबूतर, तोतो, कागलो लेन अपड़ियोड़ा न पिंजरा रे मांई घालियोड़ा न फिरे। कागलो डोरी बांधियोड़ो गांठा रे मांई और वो बेचे न फिरे। सेठां री दृष्टि पड़ी तो सेठ मन रे मांई सोचियो कि सुवो तोतो मिठू लेवां तो कोई गिराक खरीदार जल्दी ला जाई और ज्यादा बारे नी रुकीजे, इनो कांई करां। तो सेठ बी कागला ने ले और आपरे जिको घरे आ जावे। कागला ने बी शिकारी रे कनूं खरीद और घरे आवे। सेठाणी कियो, मंजे सेठां, ओ कांई लाया? कियो भाई, ओ काग लायो हूँ और बहुत ज्यादा इनी कीमत दी। तो अब इनो पाछो नफो भी करनो है। शाम री टाइम, भोजन री टाइम, वी गरीब किसान रो लड़का बिने बुलायो। बुलान कियो, भाई देखो, आपने और कीं नी करनो है मुनीम जी, ओ कागलो है, ई कागला ने बेचने वास्ते सुबह निकलनो है, तो आपरे घर मूं लुगाई ने कह दो बींदणी ने, तो बातों कर दे हाथे और दो तीन जोड़ी वस्त्र कपड़ा बांध लो। 1 लाख रुपया रे मांई ओ कागलो बेचन आणो। और जिते ओ कागलो नी बिके, जिते थाने बारे ही रहणो है, ई कागा ने बेच नी आणो है। अब आ सेठाणी सेठ आ बात की जणा वीरे मन रे मांई विचार आयो। कियो इत्ता बर हुया और सेठ सेठाणी आपां ने बहुत प्रेम भाव चाव राखियो। आपरे बेटाळा दाई मोह प्रेम भाव राखियो आपणो और खूब आपां ने पढ़ाया लिखाया। आपरे प्रमुख मुनीम रो पद है जिको दियो है। चोखो ब्याव शादी करियो, रकम भाव भी चढ़ाई। गांव रे मांई अच्छो भोजन करियो, खाणो भी करियो, विवाह में खूब खर्चो करियो। तो आणी आत्मा है कि भाई कागला ने लाख रुपया में वेचणो, तो अब वो काम गलत है तो भी आपां ने करणो है। वीरे मन रे में आ भावना आयगी कि भाई इनो उपकार करियोड़ो है, तो आपां ने नट नी सकां के भाई वो काम म्हारो नी हुवे। घणो वीने ध्यान हो के लाख रुपया रे में ई कागला ने कुण ले? कागलो तो खुद ही है जिको के नी, देखन लोग डरे। कागा किसका धन रे, कोयल किसको देत, जीभड़लिया इमरत बसे, जुग अपना कर लेत। कागलो तो कोई रे घर रे मांयने, तो कागलो तो कई के कोई रे घरे माथे बैठ न बोले तो ही विणा हामी भाटो पावे, क्योंकि कागला रो मन और वाणी मेल हूं भरी हुए। तो देखन वो भी कागला ने पिंजरा रे मांई घाल आईगो। और घरे मांई आपरे हवेली रे मांई एकांत में कमरो दियोड़ो बी गरीब आदमी ने वो लेन आयो। लुगाई देखन कियो, पतिदेव, आज ई कागला ने किकर लाया, काई करो? कियो, करां काई, सेठ खरीदन लाया है। और सेठ साहब केवे, पिताजी के भाई कागला ने बेचणो और 1 लाख रुपया बांटन लाणा। जब तक कोई इनो 1 लाख रुपयो नी देवे, जिते तने जिको बारे रेवणो, पाछो घरे नी आणो। जिको अब माता पिता सेठ सेठाणी रो हुकम हुगो, मने जाणो पड़ी। आपने इतो ही कहणो है, मारे दो तीन कोई कपड़ा ड्रेस है वे घाल दो, और एक लोह री है पेटी, लोह रा संदूक रे मांई एन की हाथे रोटी भोजन भातो बणान घाल दो। मारग रे मांई भूख लागी जणा जीम लेवां। तो यूं मन रे मांई विचार कर और रात रा सोच रे मांई पड़गो। कियो कठे जावां, किने केवां, एन कोई गांव रे मांई जावां, केवां कागलो लो, कागलो लो, तो लोग आपां ने हंसी। कोई पागल जाणन भाटा ही पा सके। के रे बेटी रा बाप, कागला कोई कदी कोई बेचण आलो हुणियो ही नी। एन ओ पहलो आदमी हुणियो जिको कागलो वेचे। एन चलो वेचे तो की कोनी, बूझी के कागलो किता रे मांई वेचे। तो आपां केवां लाख परसाव, लाख रुपया कागला रा लागे। तो लाख रुपया कागला रो केवतां ही लोग है जिको आपां ने माथे रीस करन उठी और कोई कटु वचन ही के, कोई मारा कुटाई कर दे, के रे पागल मूरख, लाख रुपया कोई कागला रा कदी हुणिया? हाँ, हीरा हुए, पन्ना हुए, माणक मोती, वांणी तो कीमत है, जवाहरात री कीमत है, हीरा जवाहरात री कीमत है, पण ई पंछी री कांई कीमत है, वो ही कागलो। पक्षियां में कागला री इतनी कीमत नी हुए। यूं मन रे मांई वो विचार करतो करतो रात रा सोचतो सोचतो समय निकले, दिन उगे। सुबह री टाइम रे मांई वो आपरे रामनगर हूं बारे सेठां री हवेली छोड़ और निकल जावे कागलो बेचने वास्ते। देखो, ईश्वर री कुदरत है, समय रो भरोसो नहीं, कद पलटी मार जावे। उतार चढ़ाव जीवन रे मांई आवता रे। मानव जीवन है जिको एक महाभारत रो युद्ध है। इरे मांयने कई उतार चढ़ाव जीवन रे मांई आवे, संघर्षपूर्ण जीवन है। और इने बहुत आत्म सावधानी हूं आपने जीवणो है। शील, संतोष, दया राखणी बहुत जरूरी है। अब गांव गांव, नगर नगर, गांव गांव, ढाणी ढाणी, नगर नगर फिरे के कोई काग लेवो, कोई काग लेवो, कोई काग लेवो। तो वी गरीब आदमी ने कोई दुकारे, कोई कटु वचन केवे, कोई धक्को देवे, कोई मूर्ख केवे, कोई अज्ञानी केवे। के रे मां मूर्ख, कठूं आयो थूं पागल, कोई दवाखाना हूं निकलन आयो? कागलो थारो बाप लाख रुपया रे मांई कुण ले, कोई काग लेवो, कोई काग लेवो। तो विने गलत शब्द केवे, गलत वाणी हूँ बतलावे, बीरी आत्मा मांयूं दुखी हुए, पण सेठ जी और सेठाणी जी रो काम करणी भावना बीरे मन में के आपां ने माता पिता हूँ बढ़न प्रेम करियो, स्नेह करियो, भाव दियो, तो आपां है जिको आणी बात कीकर टाळां। अब सेठ सेठाणी रे मन में के अगर इने बी बात रो ठा पड़गो तो क्रोध रे मांई आपणे बाबू ने, एक ही बच्चो है, खत्म भी कर सके। तो वो डर, विने डर हूँ है जिको सेठ सेठाणी विने बारे आगो काढ़ियो। जाता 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 टाइम माथे बारे रेवे, सिनान संपाड़ो ही नी है तो 2-2, 3-3 दिन हूँ कठे कोई वेरो, कुओ, नदी, तालाब मिलतो, जठे कपड़ा धोतो, स्नान करतो। एन बेहालत होगी, बाल बढ़गा, दाढ़ी बढ़गी, एन भोजन भी कणी से 24 कलाक रे मांई एक बार नीठ मिलतो। यूं 100-200 चांदी आळा सिक्का सेठ दिया, कियो ए थारे जिते आओ नी बिके, लाख रुपया में विते हो, थूं ए खर्च करजे भांगजे। तो वो कणी कोई चीज खरीदतो भी हो, पण विने बचावणा, विने ठा हो के भाई आ बिकी तो कितो भी टाइम लाग जावे। एन विके नी विके, एड़ी चीज ही वीरे कने, और पण आत्मा रे मांई विश्वास हो। विश्वास एक एड़ी चीज हुए कि अगर अटूट श्रद्धा और विश्वास हुए तो कोई भी कार्य दुष्कर हूँ दुष्कर हुए वो भी हो जावे। पण एणो आत्मा रे मांयने विश्वास, तो बीरे मन रे मांई विश्वास हो। फिरता फिरता महीनो बीतियो, 2 महीना बीतिया, 4 महीना बीतिया और पांचवो महीनो भी बीत गो। गर्मी रे मांई निकलियो वो, चौमासो निकल गो, पाछी सर्दी आवण लागी। दीपावली रो त्योहार ही निकल गो, घरे जाणो हारे नी हो, कागलो नी बिके जी। तो वी टाइम एक नगर रे मांई, सुराष्ट्र नगरी रे मांई पहुंचिया और सुराष्ट्र नगरी रे मांयने जूनागढ़ शहर नगर, वी नगर रे मांयने एक विप्र ब्राह्मण पंडित रो घर। पंडिताणी कोकला शास्त्र पढ़ियोड़ी, बहुत ही चातरंग, चतुर, विवेकवान, शीलवान, दयावान, गुणवान ही। शीतल पातल मधु चलन अल्प आहार निरोष, तिरिया में गुण है, आदमी में है दोष। और पतिव्रता लुगाई, पतिव्रता पीवर बसे हृदय प्यारो ध्यान, केवतड़ी लाजा मरूं हेली आत्म इतरो ज्ञान। वा बी गरीब किसान ने देखियो और मन रे मांयने विने भावना जागृत हुई। आ डाढी बधियोड़ी, बाल बधियोड़ा, बिने बेवाणियो, स्नान संपाड़ा करवाया, चोखा वस्त्र दिया। एन कियो रे बेटी रा बाप, आज पहली हमचार लिया, बूझियो, जे कियो रामनगर हूँ आयो, 300 कोह माथे है अठूं भाई। एन गरीब किसान रो लड़को, नैना तका रा माँ बाप मरगा और सेठ जी सेठाणी ने पाल पोस बड़ो करियो। सेठां रे आगे मुनीम हूँ विवाह करियो धूम धड़ाका हूँ। एन जिंदगी रे मांई म्हारे कनूं सेठ और सेठाणी कोई काम बात नी मांगियो, नी करायो दुष्कर। आज वो पहली बार वे काम हूंपियो है मने। एन काम ही एड़ो हूंपियो के जिको पूर्ण तो नी हो सके। म्हारो आत्मा घणे विश्वास अटूट है, पण तो भी कदे कदे मन रे मांई आवे के ओ काम आपां नी तो पूरो हुवे और नी आपां पाछा आपाणी नगरी जा सकां और नी आपां आपाणे परिवार हूँ मिल सकां, सेठ सेठाणी हूँ मिल सकां। बी रेता वे कियो के बेटा, जद तक काग नी बिके, जद तक थने बारे ज रेणो। वने महीनो लागो, 6 महीना लागो, 12 महीना लागो, 2 साल लागो, चाहे 10 साल लागो। आज मने 6 महीना हुगा, एन मन बड़ो दुखी है। मन रे मांई कई विचार आवे, पण कई कर सकूं। काग बिके नी, एन कोई ने केवूं तो कोई कटु वचन केवे, कोई की केवे, कोई के मूर्ख, दुनिया रे मांई वेचने वास्ते हजारों चीजां है, लाखों है, कागलो लिया फिरे तू। दूजा घणे जीव है, कागलो थारो बाप कुण ले, दीखती आंख्यां न बोई लाख रुपया। जणा वी पंडिताणी रे मन रे मांई विचार आयो, कियो एवो नी एवो, कुछ न कुछ विभेद है। वा पूरी स्टोरी परिवार री, घर री, कटे रेवो, कई करो, विवाह शादी री आगली वार्ता बीने बूझ, टाइम टेबल दूजा, और कियो भाई, मैं मारे पिता रे एक ही हूँ, एक ही संतान ही, और मारे कोई भाई नी है। तो पहली तो तने मैं मारे धर्म रो भाई बणाऊं। डोरो बांधियो, कियो बेन, मार कने अबार इतो कुछ देवने वास्ते नी। क्यों के सेठां रे कनूं की खर्ची लायो, वा 6 महीना रे मांई खर्च होगी। एन थोड़ी घणी री जिको मार्ग रे मांई एकांत जंगल रे मांई अंधारो पड़गो, की धाड़ाई मुंडो बांध न आडा फिरन खोय ली। अब मार कने 1 रुपयो ही नी है जिको मैं तने दे सकूं सीख रे मांई। वा कियो भाई, तो विलाप मत करो और कोई विचार मत करो, मारे नी चाहिए। और आपरे कनूं मैं ओ 1 लाख रुपया रे मांयने कागलो है ओ खरीदूं। लाख रुपया रोकड़ और वा पंडित ब्राह्मण रे घरे इनी धर्मेला री बहन बणी, बा खरीदियो। कागला ने खरीद लियो, कियो अब थने है जिको थारो काम पूरो, पण मैं एक बार थारे घरे चालूं। एन मारे भोजाई ऊं मिलूं और थारो पालन पोषण करियो सेठ और सेठाणी, वे भी मारे माता पिता समान है। थारो पालन पोषण करियो तो वे भी मारे भी माता पिता ही है। एन थू मारे धर्मेला रो भाई है। एक बार मैं थारे घरे चालूं और रुकूं, बाद रे मांई मैं एक बिदागरी थारे नी चाहिए। मैं तो एक मोह और प्रेम वालूं, मारे जलम रो भाई कोनी जणा थारे धर्मेलो करियो और भाई बणायो। यूं मन रे मांई विचार कर दोनों ही आपरे बैलगाड़ी जोत न रवाने होगा। आ बैलगाड़ी खड़दिया, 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 खड़दिया। धर कुंजा धर मजला, धर कुंजा धर मजला, धर कुंजा धर मजला। एन 2 दिन 2 रात रे मांई पड़ता गुड़ता पाछा आपरे वटे रामनगर रे मांई पुगा। तो पुगनो समय योग हूँ रात्रि 9 रे आसपास, 9, 9:15 बजी। और वे आपरे हवेली रे मांई पुगा। एन वा अचानक पुगी। वो कियो आवाज लगावां, कियो आवाज नी, दरवाजो खोल। अचानक पूगी, अचानक पूगी। भाई कियो मैं बैल ने खोल और गाड़ी ने एकांत रे मांई खड़ी कर आऊं। अन वा जान वा वार्ता तो हतई मारग रे मांई री, जिते विने सब पूछ लियो, कठे रेवे, कांई करे। जण कियो हवेली हूं एकांत रे मांई प्रवेश करता ही डावा हाथ कानी एक मोटो कमरो बणियोड़ो है। वो कमरो है जिको म्हाणे धणी लुगायां ने सेठ साहब रो दियोड़ो, सेठाणी जी रो। अब वा जाता ही एकदम दरवाजो बछेड़ियो। भाभी आडो खोलो, भाभी आडो खोलो। कुदरत मांयने वी कमरा रे मांई गरीब किसान रे बा बींदणी और सेठां रो लड़को है जिको पिलंग रे माथे बैठा। दरवाजो एक, अब दरवाजो एक जणा दरवाजो खोलावे क्यूंकर? जे दरवाजो खोले तो खुद रो भेद चोरी अपड़ी जा के भाई आडो दरवाजो बंद कर और थे दोनों ही जणा बंद कमरा में कांई करो? तो जवाब कांई देवे? जणा वा डरती डरती कियो हमें, जिते लारूं वो गरीब आदमी हो, वो ही आईगो। अब वो ही आयो, कियो रे आडो खोलो नी, इतो कांई करो, काम लागोड़ो है मांयने। जण बा दे दा उतावळ रे मांयने एक पुराणो कोटो हो, बी कोटा रे मांयने जिको विने घाल देवे। सेठ रा लड़का ने माथे धक लगाई दे, कोटा रे मांय घालन मां लुकाई देवे। दरवाजो खोलियो तो वीरे वो मन रे मांय चेहरो बा देखियो, ब्राह्मणी पंडिताणी ने मन रे मांय चेहरो आकृति देख ने विचार आयो। कियो हाँ, जरूर कुछ दाल रे मांय कालो है। अन बोली चाली रे मांय थोड़ी अटकण देखी। अन बात करता करता थोड़ी अकलीजी, अटकी। अन वीरे बेम आत्मा रे मांय बड़गो। अबे वार्ता करी, अतई करी। कियो लो नणंद सा लो, बा केवे, गरीब आदमी री बा बींदणी मुनीम री, आपने हवेली बतावां। कियो नहीं, हवेली तो अब सुबह देखां, अबार कोई हवेली देखां न कोई बीजी देखां, हम रात रा कांई हवेली देखां। अरे बहुत जोरदार है, महल माळिया, अच्छा अच्छा कमरा बणियोड़ा, बाग बगीचा, अन बहुत ही सुहावणी रमणीक हवेली बणियोड़ी सेठां रे। कियो नहीं, बे रमणीक है, चोखी है, वा सुबह दीखी भाई। भोजाई अंधारा रे मांय हमें नी दिखे, हमें तो मैं अठे आराम करूं। सेठाणी ठा पड़ी, सेठाणी जी ने ठा पड़ी। कियो आपणा बाबू कमरा रे मांय है, कांई ठा कठे ही लुक्योड़ा है, अन जे आगे आएगा तो जानूं मार दे। क्रोध रे मांय, क्यों कि क्रोध अग्नि से तेज है। अग्नि मरिया रे बाद रे मांयने जलावे, और जिकरे मन रे मांय क्रोध है, वो है जिको आदमी ने जीवता ने जलाई दिया करे, क्योंकि क्रोध अग्नि से तेज है। अब आ देख विचार कर सेठां मिली, सेठ आया, कियो म्हारी थोड़ी तबीयत ठीक कोनी, 3-4 दिन रात अन दिन सफर करियो, जिको अब मैं तो अठे बैठ गई और एक जगह बैठा पछे म्हारो घड़ी घड़ी बार उठीजे कोनी, वजन में ज्यादा हूँ। हमें म्हारो सुबह ही जे जिको उठीजी, बीरूं पहली नी उठीजे। अबे रात रा वे आपरे हतई करे, जण बा भाई ने देख न बी गरीब किसान ने कियो, कियो भाई, और तो म्हारे कोई चीज वस्तु री जरूरत कोनी। एन तू कियो के भाई म्हारे कने हमारे अठे देवण ने कीं कोनी। म्हारे ओ एक पुराणो कोटो है, ओ कोटो चाहिए। और दूजी चीज मैं कीं नी लेऊं थारे कनूं। एन कोटो है जिको म्हारे धान चून घालणे वास्ते चाहिए। भाई देखन बोलियो, कीं कोनी, आपरे मन में आयगी है भाई सा, तो ई कोटा री कांई कीमत है? आप तो म्हारे कनूं प्रेम भाव लाख रुपया रे मांय कागलो खरीदियो, एन मने डोरो बांधियो, धर्मेला रो भाई मानियो, तो कोटो कांई है, मैं आपने वो कोटो दियो। अब आ जान बींदणी सेठ सेठाणी ने कियो के आपरे बाबू पुत्र है जिका कोटा रे मांय है, और कोटो म्हारे पति रे धर्मेला री बहन बणन आई है, आ खरीद ले लियो बाण कनूं। आ कोटो ले जाई, एन कोटो थाने लेणो पड़ी पाछो। कोटो थाणो है नी, वो आपरे घरूं लेन आयो सामान जिको है, एनी किसान म्हारे पति रो ईज है। अब सेठ और सेठाणी भी चक्कर में पड़गा, कियो रे मौत आयगी, हमें कांई करां। जणा देखन वो विचार करियो, कियो वाह भाई ले जाजो। अब सुबह दिन उगो, हेंग रात वो सेठां रो लड़को भी कोटा रे मांय रियो। सुबह कियो देखो बहुत पुराणो हैगो है कोटो, तो यूं करो इने वारे लेन आवो, तीन चार आदमियां ने बुला, कियो कोटो वजन रे मांय बहुत भारी है। एन एक दो आदमी नी हाले, चार पांच आदमी ले जाओ और थोड़ो इने पकाऊं, गरम करूं और बाद रे मांय ले जाऊं मैं। बैलगाड़ी रे माथे ऊंचान मेलां, ले जावां तो टाइम तो लागी, तो थोड़ो अठे पकाई लां ई कोटा ने। अब थेपड़िया कंडा मंगा, बळीता छाणा भेळा कर अग्नि चेतन करी। सेठ सेठाणी रे मुंडूं जबानूं शब्द नी निकले। अरे भाईसा, धन दौलत, हीरा पन्ना, माणक मोती जरूजे वो लेवो, ई कोटो कांई करो? एन कोटो तो थाणे भाईसा रे माता पिता री आखरी हेलड़ी। एन कोटा ने मत ले जाओ। एन थे ही म्हारे ही है जिको बेटी जेड़ा हो, बेटी हो। म्हारे मुनीम जी रे एन म्हारे बाबू बड़ने जिका रे थे धर्मेलो डोरो बांधियो तो आप ही बेटी हो म्हारे। एन ई 1 आना, 2 आना, 12 आना रा कोटा हूँ कांई करो? कांई चाहिए धन दौलत ले जाओ म्हाण कनूं, कियो नहीं। अगर कीमत करो सेठ सेठाणी ने, वा केवे, एन कोटो धीरे धीरे चेतन होवे। अब वो आग है जिको धीरे धीरे लड़का रे शरीर रे मांय गी, पगां में गी, शरीर रे ऊपर चढ़ी, माथा चोटी तांई गी। कियो कांई केवो? कियो केवां कांई, लाखां बिकिया कागला, कोटा करोड़ां जाय। देख लो, अगर आपने कोटो खरीदणो है तो हमें छोटी मोटी रकम रे मांय नी पके, एन ज्यादा पकियो जणा थाने ठा है के पछे वो कोटो है जिको बहुत ही ज्यादा कीमत बढ़ जाए री। हाल कम ही कीमत है। जे अगर थे वो मने नी देणो चाहो, अठे राखणी चाहो, तो लाख रुपया रे मांय कागलो खरीदियो मैं थाणो। कोटा री कीमत है जिको सेठ साहब 1 करोड़ रुपया री है। 1 करोड़ रुपया आप गिणो तो कोटो छोड़ूं और हमें आधो तो पकगो और आधो पकणो बाकी है। जिते थाने ठा ई है कि भाई कोटा रे मांय बे हालत हुवे। देखो, करोड़ रुपया गिणो जणा तो कोटो देवां। एठ केता टेम लागा अन खजाना री चाबियां दीपी। अन आपरे राजनशाही, विजयशाही, कड़कदार सिक्का। खाला ला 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 ला, खाला ला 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 ला, खाला ला ला ला, बोरियां खाली करणी हरू करी। अन पैसा रा ढिगला लाग। वा आपरे कोटो नीचो रखाई दियो, अग्नि माथे चेतन हुयोड़ो पकतो। कियो वा जणा हमें इती रकम आप गिण दी, तो मारे जिको कोटो ले जान की नी करणो। अन मैं मारे जे कोटो अगर कोई चाहिजी, तो वठूं जूनागढ़ हूं खरीद लेऊं। हमें बीरे महीने सेठां रे लड़का री पसीनो पसीनो, तपत तपत हुगी न शरीर जळण लागो, कई जागा दाग लागा। मरे जैसी हालत हुयोड़ी, बेहालत होगी। वा आपरे भाई ने कियो, भाई, हमें 1 करोड़ रुपया खरीदिया लिया हूँ हेठां कनूं, तो अब थने अठे मुनीमपणो रेवणो करणो की काम कोनी। तू मारे हाथे जूनागढ़ शहर चाल, वठे थारे अच्छी दुकान घलाई देऊं, अन एक सेपरेट अलग आपरे मकान दिराई देऊं, और थे धणी लुगाई रेवो, आपरो जीवन व्यापन करो। बहुत समझदार, गुणी, विवेकी ही। सेठां रो लड़को कोटा रे मांई, तो सेठ सेठाणी बोलन की कियो नी, कियो भाई आपूं इतो प्रेम राखे, अन थारी बहन है तो आ के ज्यूं कर भाई। वाने भी दबायोड़ा तो वे भी बोलन दबाव देन बिने रोक नी सक्या। और वा तो आपरे 1 करोड़ रुपया ले अन बैलगाड़ा बळे ले जोत, आपरे दोनों भी गरीब किसान और किसान रे घर मूं लुगाई बींदणी बिने ले दर कुंजां दर मजलां, दर कुंजां दर मजलां पड़ता गुड़ता जूनागढ़ आईगा। और वाने भी पैसों अच्छी दुकान दिराई दी, हवेली दिराई दी, चोखो धंधो व्यापार चालियो, काम आगे बढ़ाई दियो। लारे सेठां रा लड़का ने बारे काढ़ 2-4 महीना वियूं जलिया जिकर रो इलाज करायो, पछे चोखो कोई रिश्तो देख विवाह शादी करी और पछे बाद रे महीने साल 2 साल बीतिया बाणे भगवान हामी देखियो, टाबर टुबर विया और परिवार आगे गरीब आदमी रो चलण लागो, काम काज चोखो बढ़ाई दियो। अन राजपाट करे न आपरो जीवन आनंद व्यापन करे, आनंद री बंसी बजावे। शिव महासागर रे मांई आ ज्ञान रूपी बात दृष्टांत सुणाया। इरे मांयने जाति पाति रो कोई कारण नी है। मनोरंजन रे माध्यम हूँ, आपरो मनोरंजन रे उपदेश हूँ आ बात किया। और इरे मांयने कोई है जिको ऊंच नीच री बात नी है। ओ एक मनोरंजन रे माध्यम हूँ बातां कहीजे है। काल्पनिक बातां है, कवियां री पुरानी टाइम री जो बणी कई बी आधार हूँ सुणिया, वा आपने सुणाया। सबां ने नम्र निवेदन है, चैनल ने ज्यादा हूँ ज्यादा सब्सक्राइब करो, लाइक करो, आगे हूँ आगे शेयर करो, तो आपने बहुत ही पुराने काल री बातां, ज्ञान रूपी बातां, गूढ़ार्थ री बातां, वेद शास्त्र पुराणां री बातां सुणना ने मिली। राम राम सा।